सरलाही में ट्रैक्टर के किचला पर एक जने के घटनास्थल में ही मृत्यु। करोड़ रकम हिनामिना कैल आरोप में 12 हुलाक कार्यालय के प्रमुख पकड़ाऊ। रेशम चौधरी के आम माफी देवला सिफारिश। रौतहट में हत्या श्रृंखला बंद करेला प्रभु शाह के मांग। सिंधुपाल चौक के गोलचे केंद्र बिंदु हो के भूकंप। आईपीएल क्रिकेट के उपाधि के खातिर आज गुजरात आ चेन्नई खेल रहा। नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com हमर पात्रो नेपाली पात्रो। ऐसे ही सरलाई जिला के गोड़ैता में रहल धड़कन एफएम 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमर पात्रो नेपाली पात्रो। ऐसा ही सरलाही जिला के ही मलंगवा में रहल रेडियो वर्षा 91.1 मेगाहर्ट्ज में एक साथ प्रसारण हो रहल। बादल खबर में स्वागत करता नहीं हम नूर आलम बादशाह। आप खबर विस्तार में। सरलाही में ट्रैक्टर के चक्का से किचा के एक जने की घटनास्थल में ही मृत्यु भइल बाटे। जिला के चंद्रनगर गांवपालिका 7 में आज सवेरे ट्रैक्टर के चक्का से किचैला पर एक जने के घटनास्थल में ही मृत्यु भइल। इलाका प्रहरी कार्यालय केसरगंज जनैले बा। मृत्यु होखला में स्थानीय शिव शक्ति ईंटा उद्योग के कामदार भारतीय नागरिक 30 वर्षीय श्याम वर्मा रहल बानी। वे ईंटा भट्टा के को एक तो 4704 नंबर के ट्रैक्टर में ईंटा लोड करके आगे बढ़ावे के क्रम में ट्रैक्टर के पछाड़ी के चक्का से वर्मा के सवेरे 4:45 बजे किचले रहे। ट्रैक्टर और ड्राइवर के इलाका प्रहरी कार्यालय केसरगंज नियंत्रण में ले लेबा। बचतकर्ता के करीब 2 करोड़ रकम हिनामिना कैल आरोप में प्रहरी जिला हुलाक कार्यालय 12 के प्रमुख बलिराम प्रसाद कुर्मी के नियंत्रण में लेल बाटे। हुलाक बचत बैंक से 1,95,34,966 रुपया हिनामिना कैल आरोप में प्रहरी 50 वर्षीय कुर्मी के काल नियंत्रण में ले बाटे। परसा के बहुदरमाई गांवपालिका 2 घर भइल कुर्मी जिला हुलाक कार्यालय कलैया के प्रमुख बानी। बचतकर्ता से दिहल उजूरी के आधार में कुर्मी के नियंत्रण में लिहल प्रहरी नायब परीक्षक एवं प्रवक्ता पुरुषोत्तम पांडे बताइनी। कुर्मी जिला हुलाक के बचत बैंक कलैया में सेवाग्राही से जमा कैल रकम हिनामिना कैल विषय में सेवाग्राही से जिला प्रशासन कार्यालय बारा में उजूरी दिहल गई बाटे। पकड़ाऊ परल कुर्मी आज जिला अदालत से म्याद थाप करके अनुसंधान शुरू कैल प्रवक्ता पांडे बताइनी। कोसी प्रदेश सभा के दूसरका तथा बजट अधिवेशन के पहिलका बैठक शुरू भइल बाटे। प्रदेश के नामांकन बाद असंतुष्ट समूह सब तत्काल वार्ता करके समस्या समाधान करेला बैठक के शून्य समय में बोलत सांसद सब सरकार से आग्रह कैलक। प्रदेश सभा भवन बाहर प्रहरी या पहचान पक्षधर के कार्यकर्ता बीच झड़प भइल बाटे। प्रदेश सभा भवन बाहर कोसी प्रदेश के विरोध में उतरल पहचानवादी आ प्रहरी बीच झड़प भइल बाटे। प्रदर्शनकारी सब प्रहरी पर पथराव भी कैले बा। चितौर के भरतपुर महानगर पालिका 16 सूर्योदय टोल से लागू औषध सहित 12 के 21 वर्षीय रवीन कुमार यादव के प्रहरी नियंत्रण में ले बाटे। काल संझिया नियंत्रित लागू औषध डाइजेपाम 152 एम्पुल, नूरफिन 152 एम्पुल आ फेनार्गन 151 एम्पुल सहित यादव के प्रहरी पकड़ाव कैल बाटे। भरतपुर महानगर पालिका 16 में रुपेश लामा के घर में लागू औषध कारोबार हो रहल कह के सूचना के आधार में घर तलाशी करे के क्रम में उक्त लागू औषध सहित मिलल बाटे। अभी फरार रुपेश लामा के प्रहरी खोजी कर रहल बाटे। जनकपुर धाम उपमहानगर पालिका वार्ड नंबर 24 बसहिया के स्थानीय वासी सब जिला प्रशासन कार्यालय धनुषा घेराव कैले बाटे। स्थानीय वासी सब उहे वार्ड के वार्ड अध्यक्ष उपेंद्र सहनी विरोध प्रदर्शन करत आज दोपहर जिला प्रशासन कार्यालय धनुषा घेराव कैले बा लोग। उ लोग सार्वजनिक के जगह जातीय अतिक्रमण करे के ना मिली, भ्रष्ट तनाशा वार्ड अध्यक्ष मुर्दाबाद, दोषी के कार्रवाई कर सामाजिक सद्भाव कायम कर लगायत के मांग सहित प्ले कार्ड बुक प्रदर्शन कैले बा लोग। बीतल विफेक के सवेरे करीब 8 बजे के समय में बसहिया के जतुर राउत पोखरी के डील में अवस्थित एलानी जमीन में वार्ड अध्यक्ष सहनी धर्मशाला बनावे के खोजला पर स्थानीय सब विरोध कैले बाटे। वो लोग सार्वजनिक जमीन में कोनो एक जात के जातीय कट्टी न बना के सामुदायिक के दलान बनावे के मांग सहित रोके के खोजल पर वार्ड अध्यक्ष सहनी सहित प्रमोद सहनी, चंदन सहनी, शिव रतन सहनी लगायत दर्जनों व्यक्ति सब स्थानीय सुनील यादव, सूरज यादव, अमृति देवी, अजय राउत लगायत के करीब 1 दर्जन व्यक्ति सब ने के निर्घात कुटपीट कैल आरोप लगावल गल बाटे। घायल मध्य 35 वर्षीय सुनील यादव के अवस्था गंभीर भइला बाद उनकर थप इलाज के खातिर काल संझिया प्रादेशिक अस्पताल जनकपुर से काठमांडू भेजल गल बाटे। यादव स्थानीय तह के निर्वाचन में जनमत पार्टी के तरफ से वार्ड अध्यक्ष पद के उम्मीदवार रहनी। नेपाल से भारत तरफ तस्करी करे खातिर ले जा रहल जाड़ रक्सी भारतीय नंबर प्लेट के मोटरसाइकिल प्रहरी बरामद कैल बाटे। महोत्तरी के प्रहरी पश्चिमी
महोत्तरी प्रहरी पश्चिमी सीमावर्ती मनरा सिसवा नगरपालिका 9-10 गजा क्षेत्र से भारत तरफ तस्करी करे ले जा रहल अवस्था में बीतल रात 22 कार्टून दारू आ 1 थान मोटरसाइकिल बरामद कैल प्रहरी नायब अधीक्षक डीएसपी दिलीप कुमार गिरी बतानी। भारत के बिहार राज्य में दारू प्रतिबंधित रहल अवस्था में नेपाल से भारत तरफ ले जायल गैला पर प्रहरी टोली देख के तस्कर मोटरसाइकिल ला सामान छोड़ के भागल है। सीमा क्षेत्र से बरामद कैल दारू आ मोटरसाइकिल आवश्यक कार्रवाई के खातिर जिला के मूल भंसार कार्यालय जलेश्वर में बुझावे के तैयारी हो रहल प्रहरी जनैले बा। प्रतिनिधि सभा सदस्य प्रभु सार रौतहट में लगातार व्यक्ति हत्या भइल कहत शांति सुरक्षा के मांग कैले बानी। आज बैठल प्रतिनिधि सभा के बैठक के शुरू में वहाँ के रौतहट सदर मुकाम गौर में गौ नगर पालिका 7 सिसवा के 45 वर्षीय यार मोहम्मद खान के हत्या भइल 5 दिन में ही देवाई गोनाही नगर पालिका करोनिया के शेख तैयब के गोली प्रहार से हत्या भइल कहत सरकार के ध्यान आकर्षण करैले बानी। शांति सुरक्षा के मांग करत वहाँ के दोषी पता लगा के कानूनी कार्रवाई करेला भी मांग कैले बानी। टीकापुर घटना में जन्म कैद के सजाए भइल रेशम चौधरी के आम माफी देवेला सरकार सिफारिश कैले बाटे। आज सिंह दरबार में बैठल मंत्रिपरिषद के बैठक से चौधरी के आम माफी देवेला राष्ट्रपति समक्ष सिफारिश करे के निर्णय कैल संचार तथा सूचना प्रविधि मंत्री रेखा शर्मा जानकारी देनी। गणतंत्र दिवस के अवसर में राष्ट्रपति रामचंद्र पौडेल मंत्रिपरिषद के सिफारिश अनुसार बिहान सोमवार के चौधरी के आम माफी दिहल जाई। इससे पहले सरकार चौधरी के माफी देवे के प्रस्ताव बारे राय मांगत राष्ट्रपति कार्यालय में निवेदन भेजले रहे। सिंधुपाल चौक के गोलचे केंद्र बिंदु होके भूकंप गईल बाटे। राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र लैंड चौर के अनुसार सिंधुपाल चौक के गोलचे आसपास केंद्र बिंदु होके आज दोपहर 1:19 पर 3.9 रेक्टर स्केल के भूकंप गईल बाटे। इससे पहले जेठ 10 गते बझांग के दौली चौर वर पर केंद्र बिंदु होके 4.5 रेक्टर स्केल के भूकंप गईल रहे। पिछला समय में नेपाल के पूर्वी तथा पश्चिमी क्षेत्र के केंद्र बिंदु होके भूकंप आवे के क्रम जारी बाटे। नेपाल के हिमालय तथा पहाड़ी क्षेत्र के भूकंप के जोखिम क्षेत्र के रूप में लिहल जाला। इंडियन प्रीमियर लीग IPL क्रिकेट के 16वां संस्करण के फाइनल खेल में आज साबिक विजेता गुजरात टाइटंस और चेन्नई सुपर किंग्स बीच होगी। खेल अहमदाबाद में रात के 7:45 बजे से शुरू होगी। गुजरात शीर्ष चेन्नई दूसरका स्थान में रहत पहिलका क्वालिफायर में खेल रहे, लेकिन पहिलके क्वालिफायर में चेन्नई गुजरात के 15 रन से राउत फाइनल में पुगल। गुजरात यह सुख के भइल दूसरका क्वालिफायर खेल में 5 बेरी चैंपियन में मुंबई के 62 रन से रावत फाइनल में चेन्नई संग के भेंट पक्का कैले बाटे। बीतल वर्ष पहिलका बेरी IPL खेलल गुजरात पहिलका वर्ष ही उपाधि जीतले रहे। 4 बेर के विजेता चेन्नई IPL में फाइनल खेले लागल ई 10वां बेरी है। बादल खबर में मौसम संबंधी जानकारी रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कयल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगायत आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 33 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 33, दोपहरिया 39 डिग्री सेल्सियस रहल रहे। तो आज रात में 30 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे अनुमान कयल गेल बा। ऐसे आज सवेरे 5:13 में बेर उगल रहे तो संझिया 6:53 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर अंदर जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। सरलाही में ट्रैक्टर से खिंचला पर एक जने की घटनास्थल में ही मृत्यु। करोड़ों रकम हिना मिना कैल आरोप में बाराहुला कार्यालय के प्रमुख पकड़ाई। रेशम चौधरी के आम माफी देवेला सिफारिश। रौतहट में हत्या श्रृंखला बंद करेला प्रभु शाह के मांग। सिंधुपाल चौक के गोलचे केंद्र बिंदु होकर भूकंप। IPL क्रिकेट में उपाधि के खातिर आज गुजरात और चेन्नई खेल रहा। बारह जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com हमर पात्रों नेपाली पात्रों ऐसे सरलाई जिला के गोड़े में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमर पात्रों नेपाली पात्रों ऐसे सरलाई जिला के हिमलंगवा में रहल रेडियो वर्षा 91.1 मेगाहर्ट्ज में एक साथ प्रसारण हो रहा। बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।